नमस्कार प्रणाम। हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। मध्य प्रदेश के सीधी जिला में एगो आदिवासी के साथ घृणित कार्य का आलोचना करत हुए सपा मुखिया अखिलेश यादव द्वारा भाजपा पर आरोप लगावल गईल कि एक भाजपाई द्वारा इ दानवीय घृणित कार्य कइल गईल बाटे। उनके द्वारा कहल गईल कि सदियन से चलत आवत शोषित दलित समाज पर कइल जा रहल उत्पीड़न के इतिहास के एगो शर्मनाक अध्याय बाटे। उनके द्वारा सवाल उठावल गईल कि मध्य प्रदेश में भाजपा के 18 साल के शासन का ये उपलब्धि बाटे। भाजपा के अहंकार ले डूबी। समाजवादी पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव द्वारा कहल गईल कि भाजपा के गलत नीति से जनता के अवगत करौले का विशेष जिम्मेदारी शिक्षक समाज और अधिवक्ता वर्ग का बाटे। गुरुवार के सपा मुख्यालय में कार्यकर्ता और पार्टी के पदाधिकारी के संबोधित करत हुए उनके द्वारा कहल गईल कि समाजवादी एक दूसरे का सम्मान करें। अखिलेश द्वारा कहल गईल कि भाजपा सरकार के 6 वर्ष में केवल समाजवादी काम के आपन बतौले का और वो काम के बर्बाद कैले का प्रयास कल गई बाटे। बरसात होते ही पूर्वांचल एक्सप्रेसवे धस गई। इससे पहले बुंदेलखंड एक्सप्रेसवे भी धस गई रहे। अखिलेश द्वारा कहल गई कि संवैधानिक संस्था के कमजोर कई के संविधान के मूल भावना के विरुद्ध बाटे। समाजवादी पार्टी का मांग बाटे कि जातीय जनगणना हो ताकि सबके बराबरी का हक और सम्मान मिल सके। सपा अध्यक्ष द्वारा कहल गई कि 2024 में होखे वाला लोकसभा चुनाव में समाजवादी पार्टी का जीतल आवश्यक बाटे। अगर कार्यकर्ता पूरा ईमानदारी और निष्ठा से चुनाव में लग जाए लोग तो केहू मुकाबला में नहीं खे। अब भैया ये पर आप सबका क्या राय बाटे, आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए।